तो नमस्ते प्रणाम स्वागत बरुआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। तो उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। रउआ सबन खातिर आज लेके आ गइल बनी भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी गाना। एक और बात कहब रउआ सबसे भैया कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बनी, नया नया मैटर रउआ सबके नइखे मिलत, अगर हमारा चैनल पे आ गइल बनी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके मिले। काहे कि रउआ सबन खातिर हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी में या भोजपुरी में। लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, या बेवफाई सॉन्ग होखे, या विवाह गीत होखे, या झलकुटन होखे, या रउआ सबके धोबी धासु गीत होखे, या विवाह गीत होखे, या निर्गुण होखे, हर एक प्रकार के सॉन्ग रउआ सबन खातिर लिखिले। वो बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के मिली गाना हम लोग से। चलिए देखिए आज के गाना कैसे बा। आज से कुछ दिन पहले खेसारी भैया के एगो गाना आइल कि चढ़ली जवानी देह टूटे आंगड़ाई के, कि चढ़ली जवानी देह टूटे आंगड़ाई के, सजनावा भजनावा गावेला रघुराई के, सजनावा भजनावा गावेला रघुराई के। तो यही पर लेके आगे रउआ सब खातिर बिल्कुल हिट मैटर। तो चलिए देखिए गाना कैसे बा, रउआ सबके गा के हम समझावत हई। कि लागतावे दीमक मोर जवानिया के गाछ में, कि लागतावे दीमक मोर जवानिया के गाछ में, आ भातहार जाके रहे मोर नचनिया के नाच में, भातहार जाके रहे मोर नचनिया के नाच में। कि करी कंट्रोल कैसे बानी आग पाछ में, कि करी कंट्रोल कैसे बानी आग पाछ में, आ भातहार जाके रहे मोर नचनिया के नाच में, भातहार जाके रहे मोर नचनिया के नाच में। तो उम्मीद करते हैं आज के मैटर रउआ सबके बेहद पसंद आइल है। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले या व्हाट्सअप कर सकिले। रउआ के ये गाना बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाई। एक और बात कहब रउआ सबसे भैया कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो एक खातिर क्षमा चाहते हैं भैया। ये रउआ ऊपर डिपेंड करता, रउआ जितना बढ़िया से के सजा के गाई, जितना बढ़िया नया म्यूजिक बनवाइए के, ये सब रउआ ऊपर डिपेंड करता और रउआ गायकी के ऊपर डिपेंड करता। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया कंपोजिशन, कुछ नया धुन, कुछ नया मैटर लेके। तब तक के लिए रउआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।